आज रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। पाण परदो पाण खे तालब सणज तूं, नका हान हूं परदा सभु पासे थिया। मूं मुही में सपजी मूंखे मुंहुं जॻाओ, मुही जी सुञाओ मूंखे मंझां मुंहुं थिए। उथे ईअं जॻाओ आन खे ईअं न चवणो, गंदे नींहं न सपजे तह न पुछे माओ। कचे पर को आओ थिए समा जोक सजणी। नज़र नज़दीकूं से न सघां सायत सी, पसण परे संदो आऊं नाहे ॻेड़ी नज़रां। मूंखे मुंहुं पिरी ॿधी विधो ॿार में, उभा ईअं चवनि मछण पांद पसाई। पियो जो पातार सो कीअं पसण खां पालो रहे, सालक मूं सेखार को पह उन्ही पांद जो। कर तरीक़त तकियो शरीयत सुञाण, हुयो हक़ीक़त हीर तूं माग मारफत ॼाण। हू साबूती साण त पसाण पालो रही, कूड़ी कजम कॾहिं फकी भांज फांग। सारे सना सीन जी लाइक रखज लांग, त चारई चनी पांद ओसा गिन्ही उकरी। सतोई सेझ घुरी जफ़ा ॾेई न जान, सुलहरी सेणा मतां नूंधिन न चढ़ी। मूं तां लिकाए घणो रोवण के रोशन, रसियूं रेज़ालन खे मंझां ज़र्दी ज़न। वेरी मूं वरन ॻाल्हि कयाई ॻुझ जी। लखें सुई मेहरान आटे सभु उधमया, सड़ां मंझी मां ॿीहर बाफ़ न निकिरे। सुलह जन सॼण सी सेज माणींदा से, अल्लज़ीन आमनू वकानू यत्तफ़ून। उन पर उभाजे नई नोधिन ते ॾुखी चटी चाढ़िया। जे थिया हल हबीब सी सुम्हण तन सवाब, नेण हेराए निंड सी खुश कयाऊं ख़वाब। ओसीड़ो आज़ाब दलियां तनी दूर थियो, तन तस्बी मन मणियो दिल दंबूरो जन। तंदूं जे तलब जूं वहदत सर वॼन, वहदहू ला शरीक लहू उहो राग रगन। से सताए जागन निंड इबादत उन जी। आख़िर में वाई आहे के उन्ही मंझ आहे, हुजे झूना पसजन झूपड़ा। उन दर सेई उघिया जन खे कोन चेताई, धारियां भान धारियो पाण पिरियांसी खाई। इन ओलियाई तहत कबाई, पंहिंजा पाण पहराई। ला योरफ अम गैरी, पर खे कीअं पसाई। पंहिंजे छॾे पट में रढ़ उन्ही जी राई। ख़िदमत कर ख़लक सी पांध ॻिची में पाई। अदियूं अब्द लतीफ़ चए उतां ही के आही।